सब कोई आनंद उठाए। वो आयोजन इहाँ हमन करेन अपन पैतृक गांव कुआं में। बहुत दिन तक मैं नौकरी बाहर बाहर ही रहे हूँ, फिर भी मैं लगातार गांव से जुड़े रहत रहे। हमन भागवत कथा के साथ साथ में, चाहे हम बहुत, जब हम छोटे रहे तब से हम गांव में लीला के लिए, हमर गांव कुआं बहुत प्रसिद्ध रहे। शुरू ले हमन स्कूल ले आवन, इहाँ लीला साल में कम से कम दू बार जरूर होवत रहे हमर गांव के लीला मंडली। तो वो याद ला ताजा करे बर अभी बीच में देखे हो, 20-25 साल से जब ले टीवी आइस, हमर एक कला संस्कृति एक तरह से विलुप्त की ओर जात हे। धीरे धीरे लोग भूलत हे, न तो रहस, गम्मत, लीला, यही हमर मनोरंजन के साधन रहत रही। अउ एमा हमर आपसी भाईचारा, प्रेम व्यवहार, ये सब चीज ला, श्रद्धा, भक्ति, सब ला बढ़ावा मिलत रही। परंतु आज सब कोई टीवी, मोबाइल, एकर चलते धीरे धीरे आसपास में भी, चाहे इहाँ के लीला हो, पेंड्री के लीला, राजपुर, जरौंधा, ए लंग आसपास में प्राय हर गांव में लीला मंडली रही। अब देखे खोजे में कहीं नहीं मिले। जब मैं इहाँ मोर विचार होइस कि हाँ, दिन में श्रीमद् भागवत कथा और रात में श्री कृष्ण लीला करवाए के इच्छा हम नहीं करे। हम कई जगह ढूंढे, जहाँ भी पता करे, नहीं, ये लीला मंडली अब बंद हो गई। ढूंढत ढूंढत में हमला पता चली लोरमी में कहीं लीला होत हे। हम उहाँ पता लगाए गए, तो वही लोग जूनापारा के आसपास एक ठी गांव में इमन के लीला होत रही। हम एमन ला सादर इहाँ आमंत्रित करें। हमर गांव कुआं बहुत ही पुराना भक्ति भाव वाले हे, आज भी हे। सादर आमंत्रित हे, आवा 9 दिन तक के यहाँ श्री कृष्ण लीला यहाँ प्रदर्शन करा। लोग भरपूर यहाँ भक्ति भाव के साथ आनंद लेहैं, सहयोग करही। वही रूप में गांव के मैं देखे हूँ हर आदमी पूरा ये 9 दिन पूरा भक्तिमय हो गए। दिन में भी, रात में भी पूरा ऐसे लगे।